तूं इहो ऐलान फ़र्माए त जॾहिं तव्हांखे अलाह जे तरफ़ खां को फज़ुल का रहमत मिले पोइ फलीअर पोइ भली त हुन ते ख़ुशियूं मल्हायो करीम जा तफ़सीर लिखनि था त इने फज़ुल मां रहमत मां मुरादु मदी न्यारे साईंअ जी ज़ात आहे ऐं प्यारे महबूब जे अचण सां हिन काइनात में अलाह ताला कुफ़िर खे ख़तमु कयो ज़ुल्मात खे ख़तमु कयो इंसाननि खे हेवाननि खे सभु कंहिंखे हक़ मिली तॾहिं अलला ताली इहो फ़र्मायो तव्हां भली ख़ुशियूं मल्हायो सो अलमद लाही हीअ अॼोके असांजी रैली जो इहो ई पैगाम आहे त हिक ॿिए सां हमदर्दगी कजे इंसानु ज़ाति जो कदुरु ऐं वॾे में वॾी ॻाल्हि इंसान में सुधारो तॾहिं ईंदो जॾहिं इंसानु पंहिंजे सुहिणे नबी करीम अलातलाम जे फ़र्मान ते अमल कंदो इतिहात कंदो पाड़े वारनि हमदर्दगी कंदो जान माल खां वधीक मदी नारे साईं सां मुहबत कंदो अलहमिला हीअ असांजी जमात अल सुनत आहे जंहिंजो इहो ई पैगाम आहे ऐं ख़ासि करे फ्रांस में प्यारे महबूब करीम अल सलात वसलाम जे शान में गोस्ताख़ी करे कार्टून छापिया विया आहिनि कई वई आहे असां सख़्तु में हुनजी मुज़तमत कयूं था ऐं हुकूमत पाकिस्तान खां इहो मुतालबो कयूं था त जल्दी जल्दी हुननि सिफारतखाना बंदि कया वञनि बाईकाट कयो वञे ऐं असां ॿियनि मुस्लमाननि इहो ही पैगाम ॾियूं था त ॿारहं रबियल अल अवल अचणु वारी आहे इहो ॾिहाड़ो असांजो ईदुनि खां वधीक ईद जो ॾिआरो आहे त पंहिंजे के खे सिंगारियो पंहिंजे ॿचिड़नि खे सुठा कपिड़ा पारायो सुठा ताम खाराए ग़रीबनि खे मिसकिननि खे खारायो जो इन के के को अजु सहाबु कोन्हे अल्लाह जे दर्दो आहे शाल अल अलाह हर मोमिन मुसलमान खे पंहिंजे सुहिणे नबीअ जी मुहबत ऐं इतात जी तौफ़त ता